फेज़गंज जे वीहो वाह खे वीह फुट घारो पइजी वियो केतिरनि ई एकड़नि ते बीठलु फ़सुलु पाणी हेठि अची वियो एस एस न्यू रिपोर्टर रफ़ी सुमरो मूजिब वीहो वाह खे आर डी पंजाब वटां वीह फुट खां मथे घारो पइजी वियो इतला बावजूदि आबपाशी खातो नाहे पहुतो घारे सबबु कणिक कर ऐं समेत बीठलु फ़सुलु पाणी हेठि अची वियो आहे जॾहिं त पाणी ॻोठु पुनु शर दारोगो अली हसन ढोलण शर तरफ़ वधी रहियो आहे गोठाना पंहिंजी मदद पाण तहत घारो बंद करण जी कोशिश करे रहिया आहिनि आबपाशी अमले पारा घारो बंद करण लाइ के क़दम नाहिनि खयां विया